दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना असारी करम कत्थडंडी रई अदिन इन्ना तेंगोन। एरा, असारी करम जे रई अदिन जेएसएससी सीजीएल गही सिलेबस नू कत्थडंडी नू इदिन सज्जका रई, हाँ। तो एरा ई कत्थडंडिन पाड़ुस तलदस मुजुरका दौले कुजरस, हाँ। एरा मुजुरका दौले कुजरस गही पत्त नू हूँ निमन ई सिलेबस नू, सीजीएल गही सिलेबस नू सज्जका रई। तो मुन्दा इन्ना एन मला तेंगोन, मुन्दा नन्ना उल्ला एन मुजुरका दौले कुजरस गही पत्त नू तेंगोन। एरा ईद, ई दौले कुजरस गही टूड़का कत्थडंडी रई, जे इसन टूड़का रई, ईद ओन्टे कत्थडंडी हूँ हिके, और ईद ओन्टे कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता असारी डंडी हूँ हिके। एरा, तो आंगे ना एन इन्ना निमन ई डंडी गही रागे तेंगोन, हाँ, और इदी गही एन्देर कत्थन ईद तेंगना गही चिहुट नंजकी रई, अदिन नीम बुझुरना गही चिहुट ननके, हाँ। तो दिरी मल ननर की नाम ई कत्थडंडिन अख़ओत। एरा कत्थडंडिन एन टूड़का चिचका रअदन, इसन मुंजरो पहें मुन्दा ओन्टे लाइन मल मुंजरा, आंगे ना मल पुरचा एंग्है बोर्ड नू, आंगे ना एन इसन टूड़का चिचका रअदन, नीम बुझुरना गही चिहुट ननके। एरा एंग्है गुसन पुथी रई, आंगे ना एन पुथी ती एरर की पाड़ा चिआलदन, मुन्दा निमा गे एन इसन टूड़का हूँ चिचका रअदन। तो नीम अगर टूड़ा बेद्दर तो तंगआ तंगआ पुथी नू टूड़ा ओंगदर, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। एका मेचा परेतनु पेलो कोई निंगने खरकोड़ेला गी हो निंगने खरकोड़ेला गी। एका मेचा परेतनु पेलो कोई निंगने खरकोड़ेला गी हो निंगने खरकोड़ेला गी। ई बदाली गा मोरी चिप पुया लागी। ई टुड़ंग चुबा दौले कनपा आड़ी कोई टुड़ंग चुबा दौले कनपा आड़ी। ई बदाली गा मोरी चिप पुया लागी टुड़ंग चुबा दौले कनपा आड़ी हो टुड़ंग चुबा दौले कनपा आड़ी। ई पाड़े चुबा नाले चुबा मुरना चढ़ना बेकी बेचैरी मुरना चढ़ना बेकी बेचै। ई पाड़े चुबा नाले चुबा मुरना चढ़ना बेकी बेचैरी मुरना चढ़ना बेकी बेचै। ई चुंखा चिपेलो परेता फिटिंग नू जिया ओल ननती भैंसी। निये कोई जिया ओल ननती भैंसी। ई चुंखा चिपेलो परेता फिटिंग नू जिया ओल ननती भैंसी। इये कोई जिया ओल ननती भैंसी। तो एन घोखदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन और डंडिन हूँ बुझुरना गही चिहुट नंजकर हन। तो इया इन्नी एन्देर निमा गे मेन्ता मेना अंगी का असारी करम जे कत्थडंडी रई, अदिन पाड़ुस ने तलदस, तो इदी गही माने उतारा मनो कालो मुजुरका दौले कुजरस, हाँ। और ई लेखा डंडी ची लगो, अदी ख़ोख़ा मेनो का ईद एन्देर डंडी हिके, करम डंडी हिके, का फग्गु डंडी हिके, का बेंजा डंडी हिके, का असारी डंडी हिके, का असारी करम ता डंडी हिके। तो इया नीम चाजा अंगदर अगर एंग्है वीडियोन ओरे ती मुंजा गाटी ईरकर हन तो एन घुखदन का नीम डंडिन दौ लेकन बुझुरकर और रागिन हूँ झुकचकर और वीडियो निमा गे दौ लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल हूँ सब्सक्राइब जरूर ननके और नीम एकसानुम मल बुझुरकर तो एंगन कमेंट जरूर ननके का एम इसन मल बुझुरकम, हाँ, तब एन हूँ अख़ओन का एन निमन बुझाबआ अंकन का पोलकन अदी, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियोन एरा गे।